एक टीम के पास साइलेंट फॉर्म है तो दूसरे टीम के पास वायलेंट फॉर्म है। पिछले साल का बदला लेने के लिए भी उतरेंगी ये दोनों टीमें। पिछले साल प्लेऑफ का मुकाबला तो आपको याद होगा, जब आरसीबी और सीएसके आपस में भिड़े थे, तूफान आया था। क्या बैंगलोर में भी देखने को मिलेगा माही मैजिक, या फिर किंग अपने प्रजा के सामने एक बार फिर से तलवारबाजी करते हुए नजर आएंगे? क्या सीएसके आरसीबी का विजयी रथ रोक पाएगी? इन सभी विषयों पे बात होगी। इस वीडियो को अंत तक देखें भोजपुरी में। है रनदारी तो सबके भाईला, जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेला। सबके होके गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल के गाड़ी पहुंच गिल बा मैच नंबर 52 पर। अब 52 में 5 या 2 7 मत जोड़ब जा, कहें कि खाली थाला चलत रहे, सीएसके के टीम नहीं के चलत। आरसीबी बनाम सीएसके। एक दिन माही भैया के पराक्रम लौकी तो दूसर का दिन किंग कोहली के बादशाहत लौकी। इस सीजन के जब मैच नंबर 8 खेलल गई सीएसके बनाम आरसीबी, तो 17 साल बाद रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु की टीम जाके चेन्नई सुपर किंग्स के उलोग के घरे में हरौलस। तो वो इरादा से सीएसके के टीम बेंगलोर में आरसीबी के हरावे खातिर उतरी। सीएसके की टीम पिछल का मैच हार के आ रहल बा पंजाब किंग्स से, जहां युजवेंद्र चहल हैट्रिक ले ले, तो वह दोसर का दिन आरसीबी के टीम दिल्ली में जाके कोहली भैया के दबदबा चलल, कृणाल पांड्या के बढ़िया बल्लेबाजी चलल, आरसीबी के टीम वो मैच जीतल। विराट के बेंगलोर पसंद बाई सबके पता बा, काहे कि 3000 से ऊपर रन बना ले बाड़े मैदान में। 4 गो शतक और 23 गो 50 बा। हेड टू हेड दोनों टीम के बारे में बात करत 34 गो मैच भइल बा, जोना में 21 गो सीएसके जीतल बा, आरसीबी खाली 12 गो जीतल बा। लेकिन पिछला 5 मैच के कहानी बा कि 3 गो मैच आरसीबी जीतल बा, खाली 2 गो सीएसके जीतल बा। ये मुकाबला बेंगलोर के एम चिन्नास्वामी स्टेडियम में खेलल जाई, मने इता आरसीबी के गढ़ ह। एजा चेंज करे वाला टीम सबसे ज्यादा मैच जीतेला। पिछला 3 मैच के भी कहानी इहे रहल बा। अब फिर आरसीबी के जौन एगो संकट रहे अपना घर में हारे के, अब ओकरों में सुधार हो गई बा। तो आरसीबी के टीम मैदान में मजबूत लौकी। अब फिर बल्लेबाज लोग खाती एजा के पिच बड़ा रहा सही, रन से सनाइल विकेट मिली, तो मैंने ए हिसाब से गर्दा उड़ी। चेन्नई सुपर किंग्स देने से हमनी के देखनी जा सैम करन के बल्ला चल गिल बा। स्वीक रशीद और फिर साथ में डेवाल्ड ब्रेविस के बढ़िया बल्लेबाजी लोकल, और फिर आयुष मात्रे भाई मौका मिलल बा तू लोग के ओकर फायदा उठावा जा। जन बोल्ड खिलाड़ी बड़ा जा, 30 साल से कम उम्र बा, तो आवा जा आके बढ़िया प्रदर्शन करा जा। तो वह आरसीबी देने से किंग कोहली जब मैदान में उतरी हैं तो फिर से तहलका मची। रजत पाटीदार के ऊपर एक बार फिर से जिम्मेदारी हुई। पर्टिकल बढ़िया खेल रहा बाड़े, या फिर टीम डेविड के मौका दिल गेल बा कि लास्ट में आवा 2-4 गो छक्का लगावा। नूर अहमद के गेंदबाजी हमनी के देखनी जा, 15 गो विकेट मिलल बा इस सीजन में। बढ़िया स्पिन गेंदबाज बाड़े, लेकिन ई पिच पर चिन्नास्वामी स्टेडियम में एगो बहुत बड़का परीक्षा रही। तो वह सीएसके देने से खलील भी बढ़िया गेंदबाजी कर रहा बाड़े। 14 गो विकेट इनकरो मिलल बा इस सीजन में। ई मैदान में तेज से ज्यादा अगर तू वेरिएशन करे जीवा तब तारा फायदा मिली। तो वह आरसीबी देने से जॉश हेजलवुड ई परेशान कर सकेले, काहे कि एक्स्ट्रा बाउंस देहे के मिलेला इनकरा गेंदबाजी में। 18 गो विकेट ले बने। तो वह कृणाल पांड्या के 10 गो मैच में 13 गो विकेट मिलल बा। सबसे बड़का आमना सामना जौन लौकी 2008 अंडर-19 विश्व कप के साथी खिलाड़ी लोग के, मैंने एक दिन जब विराट कोहली हुई है, दूसर का दिन रविंद्र जडेजा हुई है, तो रविंद्र जडेजा विराट कोहली के 3 बार आउट कैले बने टाटा आईपीएल में। इस मैच में भी रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा। लेकिन उससे पहले रहो सब जाई चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई, या सबको भी वीडियो के भेजी, ताकि हम भोजपुरी में क्रिकेट के अपडेट रहुआ सब तक पहुंचावत रही। चिन्नास्वामी में 500 रन पूरा करे खातिर 11 गो रन चाहिए माही भैया के। तो वह सीएसके देने से पिछल का मैच के तगड़ा बल्लेबाज सैम करन अगर 8 रन और बना दिए तो इनकर 1000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। किंग कोहली खाती ई घर भी खतरा हो सकेला, काहे कि श्रेयस अय्यर जैसा नहीं कहानी रहल बा इनकरो। बहरी के मैदान में इनकर एवरेज बड़ा तगड़ा बा, 343 रन बनौले बाड़े। जौन मैच घर के बहरी बा, माने चिन्नास्वामी स्टेडियम में जौन मैच नईखन खेलले, ओ में इनकर आंकड़ा बड़ा जबरदस्त बा। तो वह आरसीबी के स्पिनर्स लोग के जौन इकोनॉमी बा वो एगो चिंता रही, काहे कि ई मैदान में 9 के ऊपर के इकोनॉमी बा। तो कृणाल पांड्या पिछिलका मैच में आके जब चिन्नास्वामी में खेलन, विकेट लेके बता देले कि हमनी के जो आप वापसी कर ले नहीं जा। हमारे हिसाब से आरसीबी के पलड़ा भारी बा, काहे कि ये लोग भी टॉप ऑर्डर बहुत तगड़ा बा, मिडल ऑर्डर में जान बा, और फिर गेंदबाजी में हेजलवुड, भुवनेश्वर कुमार, ये दोनों जना ऐसन परिस्थिति में बहुत ज्यादा परेशान कर सकेले सीएसके के बल्लेबाज लोग के। तो हम तो आरसीबी देने बानी।
अब रउआ सब बताई जा, एक दिने धोनी के दिमाग, दोसर का दिने विराट कोहली के बार, के बनी ई मैच के असली सरदार? कमेंट करके जरूर बताएं।